आज तो जमा दोफार हो गया। वो ट्रैक्टर चल्या जाया करता रोज, बेरा ना सुसरा कै आज के आग लागी, सुथरी भरोटी गेर ल्याया करती, कर दी सवेरे पहलां दुखी। के बात है? आंगण भी न्यू ही पड़्या सै, बारी ना भी डाह राखी, गोबर सै वो ठाण में पड़्या है। तू मन्नै एक बात बता, उस फर्श नै शीशे की ढाल तू चमकाई जा, तन्नै मुंह देखणा सै? करण का काम तो तू एक भी ना करै। तो जीजी, यो भी तो घर का ही काम है, यो के पड़ोसियां का काम है? अर मन्नै ही करणा था। तन्नै ना करणा किम्मे, तन्नै करणा मेरा दिमाग खराब। तड़के ही तो और सांझ नै तो तेरे तै चार काम बता के गई थी। खेत में मैं जा आई, भरोटी काट के पैदल पैदल मैं आ ली। देखिए गोबर, क्यूकर डांगर काटण लाग रहे हैं। तेरा बाप ठावैगा, तेरी माँ आवैगी इसनै ठाण नै, न्यू बता दे मन्नै। तो जीजी, सुबेरे तो मैंने गोबर ठाया ही था और मैं तो फेर ठा दूंगी। काम करण की मैं नाटू हूँ? तो करती भी कोन्या बेदळ सी, एक काम पे बिठा दूंगी ना, स्लो मोशन सांझ तक नहीं उठती उसके ऊपर तै। देख क्यूकर देखै है टुकर टुकर। मैं तो न्यू कहूँ क्यों राख राखी है देवी तू इस घर में? मूर्ति बनवा के जड़वा दूं के तन्नै मंदिर में, आरती तार ल्यूं दो टाइम तेरी। आजा मठ में क्यूकरे तो। तो जीजी, ब्याही तो आड़ै आई थी, आड़ै। खागी फेर जिसनै तो ब्याही आई थी तू, कड़ै है वो? अरे बट तन्नै मेरे ला लिया, उलण देगी तू मन्नै, मार के छोड़ेगी जमा। तो सारी हाण क्यों इसे इसे ताने दिया करो? ताने देऊं हूँ, अपणे कर्मां नै रोऊं हूँ मनहूस। क्यूकरे काम करके सुला दे तू मन्नै। सारा एकली कै लिख दिया, हांडी जांगी कुत्ते की ढाल लकदी, इन्नै कड़ै मर रहेगी। वो तासला ठा ले जाके ना, गोसे घाल ल्या ना, सुसरी नै उड़ै गेर के फूकूंगी मैं। हरामजादी, कती ए न्यू कोन्या अक भाई हाथ बटवा दूं, एकली दुखी होई रह है। हैं, हैं? गुलछर्रे चाहिए उड़ाण नै सब क्यां नै आड़ै। आगे नै हो ले, मैं न्यू कह रही हूँ, काट दूंगी इन पंज्यां नै। चरमटी सी। सारे फोड़ दिए, बता के करूँ, सूने डांगरां नै तो लहू पी लिए। यार बाड़ करवाऊंगी अगली बार तो बैठते हैं। पड़ जा जाए रोए के। तू के करण आगी? करण के आऊं थी, देख हाथ में तसला अर बजा दी सबेरे पहलां। घर का काम करण लाग रही थी, उसकी तो सवाण ना होई के। बेबे, क्यों रोला मचाया करो? रोज का राणी कहण हो गया, अपणा आराम तै कर लिया कर काम। बता के काम और के काम का करणा? 2 मिनट खातर बारणै आऊं हूँ, उस समय है ना कती रांडन पुत्ती होके बैठ जाओ हो। माँ, थम सारी हाण मन्नै क्यों कह्या करो? अर मैं तो काम ए करण लाग रही थी। एक बात बताओ, सबेरे पहलां मेरे माँ बाप नै गाल देण लाग जा, मन्नै गाली देण लाग जा, मेरी भी इस घर में कोई कदर रह रही है कि ना रह रही? बेबे, लुगाई की कदर है ना, उसके आदमी गेल्या होया करै। अर बेटा मेरा सै कोन्या। लुगाई सूनी होया करै ना, वा इसी होया करै, जणू तक खूंटे कै कोई बांध ना राख्या। सबकी सुणनी पड़्या करै। अर किमे छोटे बाप की कोन्या होवै तू, जे दो बात सुण लेगी तो। दुख मन्नै भी है तेरा, बेटा खो राख्या है, कित कित तै समझाऊं मैं तन्नै। तो माँ, थारा बेटा जा रहा तो मैं भी तो उनके गेला सात फेरे लेकर आ रही थी। मेरे जी नै क्यों ना समझते थम? और मैं किसके सहारे रहूंगी इब, जो थम भी मेरी गेला नू करोगे तो? माड़ा मन ना करै, कोई बात ना। कह दी तो के तेरै चिपगी, एक कान तै सुणै, दूसरे तै काढ दे। अर बेबे, मैं कुण सा तन्नै आड़ै राखणा चाहूँ हूँ, मैं भी तन्नै थारे घरां भेजणा चाहूँ हूँ। फिर के करूँ, वा तेरी भाभी तो कोन्या क्याहें दीन की भी। जो उस बंदी नै एक बार भी न्यू कही हो, अक हम लेके जावांगे मेरी नणद नै, तू न्यू बता दे ना। आड़ै जा किमे खटेबे कर दिए मन्नै, तो तड़कै वो गुल्लू मन्नै कहेगा, एक बेटा तो जा रहा है, यो न्यारा होकर बैठ जाएगा। जय राम जी की फिर। ना माँ, मेरी वजह तै तू क्यों खटेबे खड़े करै? अर मैं ना चाहती अक वा खामखाई तेरी गेल भी लड़ाई करै। अच्छा। थारे बेटे के जाए पाछै तो मेरी जिंदगी ए ना रह रही किमे। माड़ा मन ना करै, ठीक सै? सारी हाण रोण बरगी शक्ल ना राख्या कर, सही तरीके तै रह्या कर। किमे ना कहवै वा, मैं कह दूंगी उसनै, आराम तै समझा दूंगी। अर तू भी भाज भाज के काम कर लिया कर। बता, काम करती हाण किमे दुख आवै है? तो करण तो लाग रही हूँ काम, और क्यूकर करया करै? इब कहते तै आड़ै प्लाट में आगी, अर थमनै बेरा ना, रात नै आंधी आई थी, सारे फर्श पर रेत ए रेत हो रहा था, वो धोण लाग रही थी, उसमें भी लड़ण लागी मेरी गेल। अच्छा, कहती है घर तै बाहर ना भाज्या करते, ले तसला ले साइड दे इसनै। अर बेबे, धणी बिना कुछ ना है, लुगाई का जो किमे सै ना, आदमी हो है। आदमी सिर पर रह सै ना, लुगाई बारह बानी की रह है। अर जिसके उजड़ जाए उन्हां नै बेरा हो है। लुगाई, मैं तन्ने कहूँ, किसे का आदमी ना जाइयो, ना किसे का बेटा जाइयो। ले चल, ले चल घरां। चल मैं भी आऊँ, एक बार इसने समर सोर कै अर कुरड़ी में गेर आऊँ, देख सारे फोड़ दिए। ठीक सै, लड़ाई ना करिए, या आई मैं। देख ले, लुगाई नै जमा चेत नी। माणस ऑफिस में तै आ लिया, लत्ते बदल लिए, मुंह हाथ धो लिए। सुणा मखा, सै थोड़ा बहुत चेत? अच्छा, मन्नै तो आए भी कई देर हो गई। तू पड़ी सै जिद की आड़ै, ऊपरा नै मुंह न करी। रानी तो आया कोन करो। अरे वो किम्मे कोनी, ऑफिस में थोड़ी बैठना था आज। तो? मीटिंग थी। वो मैं बैठ के न थोड़ी देर में ठीक सो आ गया। मन्नै कूणो पै मुंह करके पड़न दे, आँख लागी होंगी, इतना में ताम आ गए होगे, जब तो जागना है। हाँ, आँख लागण ना बड़े ना हड़बा हो तू। चार काम सैं इस घर में, उसमें तो आधे वा छोटली निपटा दे सै। चार काम कोन्या इस घर में, चार छाती फूक हैं। अर वा आधे काम ना निपटाती, उसनै आधी मैं निपटा दी। एक बात बता तू मन्नै, वा इस ढूंढ में क्या खातर राख राखी है? कौन सा लोभ लालसा है जिसके कारण वा इस घर में पड़ी है? अर जिसकै ब्याही गई थी वो माणस ना छोड़्या राम ने। क्यों? निर्भाग के कर्म इसे थे। ईत गेला बरकत होया करे। एक काम बता दूं ना सवेरे, सांझ कर देगी, मैं 36 बार उस काम को उसके लिए लड़ना पड़े है, जब जाके कर देती ना, मन्नै। तो तू के चाहवै है? धक्के मार दे इसके? कि मेरे भामें इसकै तड़े मारो, धक्के मारो, लठ मारो, लेकिन है ना, इसने मेरी छाती पर ठा ले स्याणा। गाम राम के थूकेगा? अरे देख ले, छोरे नै मरे दिन ना होए सैं, ताड़ दी। इब शाबाशी दे है गाम राम। गाम राम भी म्हारे रुक्के किलकी सुणै है जब कुछ ना। अरे सुणै है तो ठीक सै ना, थोड़ी खैंच के ले लिया कर इसने, और के सै, या कौन सी बोलै फालतू? असली चीकणा घड़ा है, जमा कहंदी कुहांदी ढीठ। बात सुण लेगी, इस कान तै सुणै है, इस तै काढ दे है, हैं? मर किसकी? मर भौंकणी है की सारा दिन। मैं तो सच्ची बताऊं स्याणी, थारी ये कहाणी कोन समझ में आ री। अरे तड़के ये बात सुण के आऊं सूं, आंदे फेर ये बात टेक दे तू। अर कही थी मन्नै तो बाबू ती, मजाक ले ना इसने घर ना राखणा चाहंदे, तो आप इसके पीले हाथ करके टोर द्या। हाँ, बाबू ने भी कोई बात ना घोळी मेरी तो। क्यूकर घोळैगा तेरा बाबू बात? तेरा बाबू की सुणै सै के या, हैं? चिरमटी सी, चमचेड़ सी, जब भी मन्नै दिखै ना, माँ के कान भरती पावै। अर तू देख लिए, जै इस ढूंढ में चार दिन या और रही, म्हारे सासू बहू का बड़दंग बाजेगा। किम्मे बड़दंग ना बाजे, ठीक सै, भतेरी स्याणी सै, इतनी बावली बण के ना दिखावै, और मेरे आगे तो जमा ना दिखावै। मैं तो तन्नै रग रग तै जाणू हूँ, हाँ, किसी सै तू किसी ना है। तो के करूँ, नू बता, कितनी सहन करूँ मैं? अति मेरे में भी है। ठीक सै, जितने दिन सै उतने दिन सै, पाछा अपणा मार कर दिए ना एक और ने। हाँ माँ। आजा माँ। ए बेबे, वो सविता नै कह के ना, अर छानी गिरवा दे डांगरां आगे, 3 बज रहे हैं, अर दो कप मेरे ती चाह बणा दे, वो तेरा बाबू बाट देखता होगा चाह की, खेत में दे आऊं। हाँ माँ, बणा के देऊँ। जा एक घूंट सा मेरी बणा दिए। सिर पर पल्ला राख्या कर। सूती उठी सै माँ। तेरे तै बूझी है मैं? बूझी है के तेरे तै? अच्छा। थारा बोलना जरूरी है? नू कहेंगे कि मैं बका री हूँ। किम्मे कोनी, जा। वा मिंडक बान भरै सारा दिन कान है। ले, गेहूं भी आ ज्या लामणी, बध भी बहुत गए ये तो जाए रोए। वो कह्या करै ना, आई मेख, अल्लाह सुक्खा एकम एक। बरसीम भी घणी घणी ले जाणी पड़ेगी, देख कोडड़ बध रही है, जाबा बैठ्या पड़्या है। के करूँ खेत में, आ तो जा, पाया तो दुखी सूं। मैं तो ये एकली घुमा दूँ सारे काम नै, किसे की जरूरत नहीं पड़ै। ठीक हो गए अपने। देख, लोगां नै शर्म नहीं आती। अरे खेत सबके साझले होया करै, आंते जांते किते फ्रूटी का पैकेट है, किते कोल्ड ड्रिंक की बोतल है, वो बगा जा सै। ये सारी नाली सड़ंग्या तै जाम हो जा सै। सुणै के? आयो। आ तो गई भागवान, 3 बज गए, बता आज क्यूकर वार ला दी इसने, टाइम तै आ जाया करती। लाइट तो जा ली। तो मन्नै कौन सा चपके मरना था लाइट का, मन्नै करना के है? पाणी तो चाल रहा था। चाले जागा पाणी, आ जाएगी लाइट। तू नू बता, तू आज इतनी बखत तै क्यूकर आ गई? 3 बज रहे सैं, देखा टाइम? घरां और भी काम हो है, एक यो चाह का ना है। और तू न्यू तो सोच, मैं इतनी दूर आएगी ना, तो फोन करके न्यू कहना हुई थी, मैं कहा आ जाना, लाइट का भी जाण का टाइम हो रहा, घरां आके पीजे। अरे बावली, मैं तो जा कहूँ सूं, वो मेघा आ रहा था बग्गी लेके। हाँ। एक भरोटी लेके गए सैं दोनों बीरबानी, और वो तू माड़ी बखत आ जाए, अर तो एक गठड़ी अपनी पड़वा के बग्गी में गिरवा दूं है, सर के ऊपर लेके जाएगी दुखी होती। फिर एक भरोटी का तो किम्मे ना काटना था, तू काट के गेर दे है, मैं के पड़ो लाऊं थी। अरे मैं भरोटी काटूंगा कि पट्ठे संभालूंगा? तन्नै नू बेरा है, तो राती लेके आकर काटण का काम तेरा हो है यो, मेरा काम थोड़ी सै यो। यो आखिरी पाणी होगा। हाँ, यो तो आखिरी है, तैयार हो जाएंगे गेहूं, फिर पाछे इनकी कटाई आ जाएंगी एक दो महीना में, फिर ना खराब। एक दो महीने में? वो एक दो महीना में आऊंगी, देख कीड़ी चढ़ गई। मैं न्यू कहूं थी। पटे पटे तो ठीक सै, घर कान्या भी देख ले एक बार। के देख लूं घर कान्या भाई, घर की तो मन्ने तू बताओगी, मैं तो बाहर की बता सकूं हूँ। वो सविता का घालन क्यों रासल हैं? देख भागवान, मन्ने इनके घर का तो बात करके देख ली, इब अगले पतांते कोन्या, इब अपनी ओड़ तै मैं इसा कौन सा फैसला ले लूं? या बात तो तमने देखनी है, उस बहू तै बूझो। बहू तै के बूझना है, जै के मन्ने उनकी बात ना होई ना, तो घर याड़ भी बिगड़ेगा। भाई, इस चीज ने तम देखोगे, तम घरां रहण लाग रहे हो, और वो गुल्लू, अर या बोड़िया रही, ये क्यां तै इतना सरदम रखा करे? या एकली सै बेचारी, के मैं कहती ना, दो टुक्के तो खा है दो टाइम के, उसके गेला सुथरी तरियां रह नहीं सकते ये। तन्ने के बेरा कोन्या, पब्बूकड़ा किसा है। और फिर गुल्लू, गुल्लू तो जमा उसका पल्ला पकड़ के चाल रहा है, वो तो मूतण भी उसके कह्या तै जा है बेचारा। तो न्यू बतावा ना, इसे उसमें क्यूकर बात कर लियो और किस तै कर लियो? भाई मन्ने नहीं बेरा, तुम सारे जने सोच विचार करके मन्ने बता दियो, थारा जो फैसला है, मैं तो नाटता नहीं थारी बात मानण ने, और इससे फालतू मैं कुछ नहीं कर सकता। तो फैसला यो है, देख के को छोरा और इसके हाथ कर दे पीले, ठीक है? उनकी तो देख ली बाट, वह ना करें किम्मे इसके पीहरिये। मन्ने अपना बुढ़ापा खराब करना कोन्या, मेरे पे इतना दिमाग कोन्या कि मैं इनके ऊपर मारी जाऊंगी रोज की रोज। गाम तमाशा देखा है, ठीक है? इन्ने तो शर्म आंती कोन्या। अगले भाई हम बहू सां, के बोलां हां, क्यूकर बोलां हां, इन्ने तो लोई तार के धर रखी है अपनी, और अपने बस की सै नहीं या विद्या। भागवान, मैं भी न्यू सोचूं सूं, इस घर में शांति रहे, रोला ना हो। हाँ, तो यो रोला लोग बाग देखण लाग रहे तमाशे, मन्ने कौन सा अच्छा लागे है? यो रोला जब खत्म होगा, जब तू कोई फैसला ले लेगा। ले रखा है फैसला, तू कहे ना, हर तो देख के को रिश्ता करके इस अरे वो गुल्लू तै ही बतला लिए, उनकी तो हाँ हलामी चाहिए किम्मे। कुछ ना चाहिए, घर में शांति रखनी है तो बड्डा ने अपना फैसला सुनाना पड़ेगा। इब उनकी कत्ती माने जावांगे हमें, न्यू तो एक दिन घर ने मूधा मार देंगे वे। अच्छा, दराती बता कड़ै है? दराती कोन्या, चल सांझ ने आवांगे, खड़ी हो, मैं भी ना ल्याया था। बस चाय पीण ती हो, मैं इतनी दूर तै चाय प्याण आई हूँ तन्ने। और के, चल खड़ी हो। ल्या। काट ले चलांगे छोटी छोटी लादड़ी। चल, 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 कोन्या, सांझ ने आवांगे, देख गर्मी घणी हो रही है। ओहो, करड़ा काम हो रहा है बेबे तेरा तो। बड़ा देख के खर्चा कर ले घर में, सामान सामड़्या रह सै। और तू तेरी इस डेंटिंग पेंटिंग में कोई कमी ना आण दिए। क्यों, मेरा खसम मर रहा है जो मैं बिना डेंटिंग पेंटिंग के रहूं? मैं तो खूब सिंगार करूंगी। एक तो इस थोबड़ा तै सुथरी बोल ले, खसम तेरा एकली का कोनी, बेटा मेरा भी सै, मर रहा सै। तेरा छोरा होता ना तो तू नू ना कहती अक हार सिंगार क्यों कर लिया, तो तू नू कहती अक बेटी सज संवर के रह्या कर, टोटा लाभ तो आनी जानी चीज सै। अच्छा, असली लुगाई वा हो सै जो घर में कमाई हो ना, उस हिसाब तै बरकत करे उसमें। और तन्ने तो उड़ा रखे कसनी उठती के। अपने घर तै साड़ी ले आई थी, वा पहर रही हूँ, और तेरे छोरे ने 200 रुपये का चूड़ा दवाया था, ये पहर लिए, तो तेरा लागी भीतर में आग। क्यों? तेरे धोरे तो माथे बिंदा है कोन्या। हाँ, तेरा तो सारा हार सिंगार उस कमाई में यो होया हो सै, घर के के तेरे कर्जा खांगे। क्यों रोण लाग रही है? क्यों पां पीट्या करे 24 घंटे? ए कलियारी रांड, किसे ने तो बस लेण दे, अपना तो बसाया कोन्या, मेरा तो बस लेण दे कम तै कम। हाँ, तेरी जबान देख कितनी चाल सै। कितनी चाल गई? थारी दोनों की चालै जबान तो, थोड़ी और तेज बोल लो। थमने न्यू बेरा है, पढ़ण लाग रहा सूं। अरे मुश्किलां सी तो तैयारी करूं सूं, किते लाग जाऊं सरकारी। थमने न्यू बेरा के कितना कंपटीशन है इस दुनिया में, हैं? और फिर भी मैं 8 घंटे ड्यूटी करके और जो टाइम मिले उसमें पढ़ूं सूं। रेडवा बंद कर ले, एक जोटा ले, टे, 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 36 अटेम्प्ट दे लिए तने, इब तक एक भी पास नहीं होया, आधे तो फालतू सैलरी इसकी, इन में जा है। के कर लिया ना, के कर लिया तने, नू बता दे मने। मैं तो नहीं होवे। लाग रहा हूं ना। फिर? पर तेरे तो मन में या है कि यो नहीं लागे। अरे इन 8 घंटे की 10 घंटे ड्यूटी करी जा, अरे खराब होया रे। अरे क्यों थमने दोनों ने शर्म तार राखी है? थारा रोला का चक्कर में मैं कोनी पढ़ण पा रहा। शर्म तो तन्ने तार दी, पहला करे ड्यूटी, पाछे यो पढ़ाई ठाके ना बैठ जा। मैं अरे इससे बढ़िया मन्ने मेरे घर आए छोड़या, जब मेरे ते टाइम ही नहीं देना, मेरे ते बाहर ही नहीं लेके जाना, क्या चीज नहीं दवा के ल्याणी तो। लेके जाऊं? अरे किते पायां पे खड़ा हो जाऊंगा सूं उन्नी ढाल, बढ़िया सरकारी नौकरी लाग जाएगी, बाहर भी चाल्या करांगे, सारे काम होंगे। थोड़ी कळियां ना बंद करोगे तो। किस्मत की बात होया करे, न्यू कोन्या टांडा टेढ़ा ठा लिया, ए भाई, मैं तो बिजनेस बनूंगा, बिजनेसमैन बनूंगा। ए धीरी राख, धीरी राख, सारे काम हो जांगे। घर में यो खनक कलेश, यो किम्मे ना होण दिया करे सै। माँ, मन्ने तेरे ते पहले कही थी, डट जा तू बेपली, मेरा परथा ना करे, ना करे। इब देख ले, या सर पे बैठण नै हो रही है, सारे नै खागी जणे। जो ये मलबे खावे है ना, वो ये सर पे बैठी होड़ी ए पोवे है, ठीक है ना? तेरी माँ ने तो कर दिए थे पूरे। हाँ। पैर के नै यो घाघरा, अर हांडै है मटकदी गाळां में, कदे उसके चुगली ला कै आवैगी, कदे उसके चुगली ला कै आवैगी, कदे यो काम है, कदे वो काम, काम सारा मैं ही करूँ हूँ। और जोड़ तन्ने कर दिया है ना, तैं पाळ के गई थी मन्ने। न्यारा ही कर दिया। टुकां तै जीऊं सूं। न्यारा ही कर दिया। सारे की माँ करे है, मैं भी कर रखी हूँ ओड़ जोड़। अर देख, पहले अपने बाप का कमाए, थारा का कमाण लाग रही, शर्म तो थमने आणी चाहिए। थारा गू मूत सारा मैं करूँ, मारे है बात। यो गुदड़ियां में हग सै के? हग देगा, आज नहीं 2 साल पाछे, जिसे तेरे लक्षण सै ना हगवावेगी। तुड़वा दे मन्ने, फांसी तुड़वा दो तो मैं काम करो, थारा जान जी नै शांति बण जा। माँ तू तो डट जा कर, न्यू बेरा है, मैं पढ़ण ला रहा हूँ। आपे मर जाएगा 2 साल पाछे। क्यों? लक्षण इसके इसे हैं। कळियां दिन रात न्यूए रखेगी, तू नहीं तो मैं, कौन सा तो मरना है इसे? तो चुप हो जाओ। क्यों हो जाऊं चुप? दुनिया नै तमाशा दिखा रहा क्या? फिर मेरे हार न्यारी नदी त्यारी सै किस घर में? मेरे हार सिंगार पे क्यों रोया? अरे माँ, तेरे के जोर पड़े, क्यों सारी हाण तू इसके ताने जड़ी जा? अरे बेटा, मन्ने तो न्यूए कही सै माँ, देख के खर्चा कर ले थोड़ा सा। तन्ने के बेरा माँ, मैं इसकी सैलरी में ते ल्याई हूँ कि मेरे घर ते ल्याई हूँ ये चीज? देखो खर्चा कर ले, ओढ़ूं पहरूं तो गिए के उघाड़ी हांडे जाऊं गाळां में ते, बेशरम हो रही कती। भाई, इतनी बड़ी जीभ लाग रही सै इस लुगाई का, तो करड़ा काम हो गया, बहू के आ गया, हमारा आ गया। उसकी जीभ लिकड़ रही सै, तू क्यों काढ़े रे जीभ नै? थोड़ी देर तू भी चुप रह लिया कर। अरे घर में बड़ा छोटा आदमी होगा तो किसी गलती पर तो टोक्या ही जागा। टोकण वाली बात इसी माँ, जिब मैं हूँ ना, जिब तो बोल्या ना कर चाहे इसते। अर मैं ड्यूटी पे जा रहा हूँ ना, चाहे सर फुड़वा लिया करो आपसरी में। मेरी पढ़ाई के बीच में थमने कळियां राखणी अपणी। ठीक सै भाई, सारे बड़ी कह्या करें ना, घर में बड्डे स्याणियां की मर सै। अरे माड़ा सा का हाथ बोझ के खर्चा चला ले, कदे न कदे सीधे दिन आ जाएंगे, नौकरी लाग जाएगा, मौजे मौज हो जाएगी। इब इसकी तनख्वाह 18-20 हजार रुपये सै, इनमें सुथरा गुजारा हो जाए, ढंग तै चाले तो लुगाई। भाई, उत्ती के उड़ावे तो किम्मे कोन पावे, और इस घर में तो धांस भी नहीं पाणी। ले भाई। अरे ठीक सै, चल। सीट लागेंगे बाबू के तो आगे नै हो ले। तो बड़ा है, फिर सीट लगेगी तो। मन्ने दे दे नलकी, तू रहण दे। एक दिन की छुट्टी होवे तो मैं जीणा हराम कर दे, न्यू नहीं बेटा ले आराम कर ले आज ना। मंड जा काम का, काम, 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 24 घंटे छाती फूकी रखे मेरी। भाई कसूता है सै, जिस दिन तू काम पर चला जा, उस दिन काम कौन करे भाई? राम राम जी। राम राम। पछाणे नहीं आप? मैं तो जी यूनिट में तै आया हूँ, फौज में तै। अच्छा, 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 अच्छा। हाँ, थोड़े कागज से रह रहे थे, वो पूरे कराने थे। हाँ जी, बताओ, के काम रह गया था? बात यह है जी, जो आपका लड़का था, शहीद हो गया था, उसकी पेमेंट आनी थी। हाँ, वो तो आनी थी, आगी के? वो आओगी जी, वो पहले साइन होंगे आपके, आपकी बहू के। अच्छा, अच्छा। हाँ, तो आप ये बता दो, जो ये पेमेंट आओगी, ये किसके अकाउंट में जाओगी? आपका अकाउंट में या बहू का अकाउंट में, माँ का अकाउंट में? बाबू, थारा अकाउंट में गिरवा लो। अरे उन बड़का का तो ब्याह करणा है, आज नहीं तड़के करणा सै। आखिरकार भाई तो अपना ही था। भाई रुक जा बेटा, ये फैसले एकदम न्यू नहीं लिया करते। अच्छा न्यू बताओ आप पहले, हाँ, सारी अमाउंट आ गई अक इब कुछ आई है, कुछ रह रही है? ना जी, ये जो पहली अमाउंट है ना, हाँ। ये 35 लाख रुपए की हुई, ठीक है? उसके बाद फिर किस्त में आएगी। हाँ, तो भाई, ऐसा है, हम देख के एक बार घर नै बोल बतला लें, हाँ, और जी फिर आपने बता दें सोल्जर बोर्ड में आके, और मैं सारी जितनी भी डॉक्यूमेंटेशन की सारी फॉर्मेलिटी है, मैं पूरी कर जाऊंगा। इब हमने थोड़ा टाइम दो एक बार। किम्मे कोन्या सर जी, बाबू के बूझना बाझना है, करणा करणा आप ही नै करणा, घर के मोरधी आप ही, बड्डे स्याणे आप ही, दे दो इसमें नाम अपना, करके साइन हो एक और ने, कौन रोज रोज धक्के खाओगा? ना, अरे सही कहा जी, देखो जी, मैं बताऊं आपने, पहले लेट हो रहे हैं कागज, हाँ। तो ज्यादा लेट मत करो, अगर होता हो ना तो कर दो इब्बे। ऐसा है जी, देखो यो म्हारे घर का मामला है, मैं हाथ जोड़ के कहूँ, आप बीच में ना ही बोलोगे तो ये अच्छा रहेगा। बालकां ने मैं समझा लूँ। भाई एक बात बता, अगली म्हारे बेटे की बेवा है, उसकी घरआली है, उसका कोई हक बनता के? कोई हक कोना बनता। हक बना सै, मान गया, सात फेरे ले रही सै, अगले ने ब्याह करया था। फिर एक बात बताओ ना, सारी उम्र न्यू ना लिकड़या करे, तड़के नै आप ही उसका ब्याह करण लाग रहे रे, वो खर्चा कौन लगाओगा? वा बात की बात सै। और फिर उसका रिश्ता नाता तो इब किमे रहा है कोनी। अरे बेटा, कौन कहे ना रहा? इतने या बहू जीवेगी ना, इतने इस घर ते रिश्ता उसका मिट नहीं सकता, क्योंकि वो हमारे छोरे की घरआली सै, हमारे खानदान की बहू सै। इब मत भूले, उसका दूसरा रिश्ता नहीं हो लिया सै। बाबूजी। भूंडा लगा बाबू। एक बार मन्ने बता दो, करना की है? करना यो है जी, बस मैं बता दूंगा आपने, या फाइल आप मन्ने दे जाओ, ठीक सै इसमें। फाइल तो अपना लो जी, फाइल तो मन्ने दे दो। ऑब्जर्वर में आओगे ना, उड़े ले लो। ठीक सै, तो आपका नाम? अमित है जी। ठीक सै अमित जी, मैं आ जाऊंगा परसों परले दिन, एक दो दिन मन्ने टाइम दो थोड़ा। हाँ, ज्यादा टाइम मत लगाइयो जी, एक दो दिन में वो काम करवा दो। ठीक सै, आपके मैं चाय पाणी बनवा दूं? जी, बस जी, धन्यवाद। ठीक सै। ठीक सै, तन्ने सदा अपनी करनी बाबू, तन्ने कदे मेरी मानी है? भाई रुक जा, बड़ां के फैसला में इतना नहीं बोल्या करते, तेरे तो पहला जीव सै ना। आखिर मन्ने बेरा है करणा के है, के ना करणा है। इस बहू का पहला जिंदगी का फैसला कोई लिया है तुमने? तन्ने किमे कोनी बेरा, तू सै बावळा जमा, आगी बात समझ में? अर घर के के बतलाण, किस तै बूझ, सै कौन इस घर में बूझण आळा, मन्ने नू बता तू। हैं? बेटा। मेरी बहू तै बूझेगा, माँ तै बूझेगा, उस बाळकां तै बूझेगा, नू बता। अरे बेटा। लुगाइयां की बात इतनी नहीं मान्या करे बाबू, सदा तन्ने नू है तो तू गैल रह गया। रुक जा। चाचे ताऊ देख ले मेरे, देख ले कोठी गाड़ी पड़े। हाँ बेटा। देख ले टापरा। या बात तू कह के लुगाइयां की बात इतनी नहीं मान्या करते सैं। अरे अपनी बहू तै बूझे बिना तू कित्ते भी कोई ना कदम धरे मेरे यार। बकवास करने लाग रहा, मैं अपने आप देख लूंगा के करना है, के ना करना है। माचिस लिया हुआ है, ये सारे कूड़े नै हाड़ इकट्ठा करके ना फूक दे। अच्छा, राख में घाल के गेर आवां, ये इतना कूड़ा कित जागा बेटी? ये लाकड़ी तो मैं काम आ जाएंगी। हाँ, तो मोटी मोटी काट लेंगे ना, बस लड़ेंगे। सुणा है के भागवान? हाँ। आइए एक बार। आओ, घाल ले इतना। ये आओ। हाँ, ठीक है। सोल्जर बोर्ड में तै वकील आया था। हाँ, छोरे के फोर्स में तो पैसे नहीं आने थे। अच्छा, अच्छा। उनमें तो 35 लाख रुपया चेक आ रहा है, तो किसके अकाउंट में करवाना है? देख ले श्याणा। भाई वो कहता म्हारे में जागा और कहीं बहू के में जागा, इब तम देख लो भाई, के करना है, के ना करना है। के पीसा और के पीसे की बात, गेर ले अपने में गिरवा ले, चाहिएंगे इननै दे देंगे, हमने तो के छाती पर धरने हैं वो पैसे। काम तो इन्हें का आणा सै। बस तो फिर। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इस बेटी खातर देख के कोई बढ़िया सुथरा हा रिश्ता, और के? इसके ब्याह में ला दूंगा कि मैं जो भी देणा है बेटी नै दिया करै सैं, वो सामान जुटा दूंगा। इस सब लाने हैं, अपना बचते खुचते फिर देख लेंगे के करना। माँ, देख के ल्योगे, मेरे लोग के रुपये मेरे अकाउंट में आवेंगे, उनके ऊपर उड़ाण ती थोड़ी आवेंगे। लोग मेरा जा रहा, जिंदगी खराब मेरी हो रही, अर थमने रुपया दिखे हैं। हाँ तो बेटी, करांगे ना सुधार, तेरे रुपये हैं वह, तेरे पे लावांगे, चिंता ना करे तू। तो माँ, मेरी जिंदगी का सुधार क्यूकर होगा, वो मन्ने बेरा है। दिन रात ताने मैं सुणन लाग रही, मेरी जिंदगी मेरे हाथ में है, मैं आप देख लूंगी के करना के ना। बेटी, तू इबे बालक सै, इबे तन्ने नहीं बेरा है, इतने रुपया क्यूकर इस्तेमाल करया जाया करे। तन्ने के बेरा आगे कितनी जिंदगी पड़ी है, बूढ़ा भी होना है तन्ने। अर बुढ़ापे में सहारा चाह्या करे, अर बूढ़े ना बूढ़ी का, अर बूढ़ी ना बूढ़े का होया करे। हम आप देख लेंगे के करना है, के ना करना है। आज लग तो मेरे ब्याह की ना सोची थमने, ये रुपये आते बड़ी दिमाग में आ गई थारे मेरे ब्याह की। तो तू न्यू बता ना, रुपये कारण सारी जिंदगी कट जाएगी के? ब्याह तो बेटी करना ही पड़ेगा। माँ। आदमी ना सहारा होया करे, और पैसा का सहारा ना होया करे, इंसान का ही सहारा होया करे। रुपया की है, बरत लेगी फिर। तो मैं कोई गुड़ी कमाना तो पड़ेगा वो। तो मैं कोई गुड़िया कोनी, ठीक है? अगर मेरा ब्याह ही करे जाओगे बार बार, मन्ने तो ना करना ब्याह। बेटी, फिर के करेगी तू? तू सोचे के है? आज से पहले तो तेरे इतनी जबान ना थी। रही बात पैसा की, पैसा का जिक्र होते, और जब तेरी एक हाथ की जबान होगी, तू किसी ने के में थापती है कोन्या। कोई ना। चाहवे के है, ये सारे रुपये तन्ने दे दे अपने हिसाब ते, तू इन्हें बरतेगी के? तो मेरे अकाउंट में आवेंगे बाबू रुपये तो। तो बेटी, तेरे अकाउंट के पैसे है ना, ये मेरे बेटे की शहादत के सै, जो तेरा घर वाला था, वो मेरा बेटा भी था। ओहो, के करेगा उन रुपया का? अरे बेटा तो गया तो म्हारा गया है, इसने तो लोग मिल जाएगा। कित्ते मिल जाएगा माँ लोग? शर्म आ थमने थोड़ी बहुत या बात कहती है ना। ये बात हम तन्ने समझाना चाहवां हाँ। अक तू देख, हम तेरे बारे में सोचां हाँ। तो एक लुगाई की जिंदगी आदमी के सहारे ना कट्या करे, मैं अपनी जिंदगी एकली काट सकूं हूँ। बेटी, तू मेरे घर की बहू सै, मेरे घर की इज्जत सै, मैं तन्ने न्यू एकली ने नहीं छोड़ सकता। मन्ने मेरी जिम्मेदारी, मेरे फर्ज पूरे कर लेने दे, उसके पाछे तन्ने जो करना हो तू कर लिए, जित जाना हो चली जाइए, जित रहना हो रह लिए, लेकिन मैं अपना फर्ज पूरा करके रहूंगा। या बात बता दी है, इससे न्यारा मैं कुछ नहीं जानता, बता दी है सही से। माँ, वा आज लग मेरे तो दिन रात ताने सुणाया करती, जब तो थमने कदे ना कही, अक ले तेरा ब्याह कर दिया, हाँ, चली जा तू इस घर ते। मन्ने सिर्फ एक बात बता दे, जै यो रुपया तेरे अकाउंट में आ गया, तो तू सारी जिंदगी एकली काट लेगी, हैं? तन्ने कोई कोना चाहिएगा। माँ। हारी में, बीमारी में, एकलेपण में, तन्ने कोई कोन चाहिएगा। तो एक यो रुपया ही सब किमे है। अर हमने तो कोना चाहिए यो रुपया। मैं तो न्यू कहूँ, न्यू बेटे किसे के ना जाने चाहिए। जुकर मेरा गया है, उन रुपया का मैं के करूंगी? तो बेटा तो कोना ना मेरा। रुपया की बात तो इब आई है माँ, अर मैं तो शुरू ते थारे ते या बात कहूँ हूँ, अक मैं दूसरा ब्याह ना कराऊँ। ठीक सै, ना करावै ना, तो अपना आराम तै रह, तन्ने फालतू टेंशन लेने की कोई जरूरत नहीं। तेरा बाबू अपने आप देख लेगा क्यूकर के करना है। तू बस आराम तै रोटी खाया कर, मत ना दुखी हो। दुखी होण की बात तो माँ या ए है, रुपये सारे मेरे अकाउंट में आने चाहिए। अर जब बाबू घणी करेगा तो फेर मैं अपने घरां चली जाऊंगी, मन्ने जरूरत भी ना इसी ससुराड़ की। किसा टेम आ गया, बेटा कोन्या, बहू रुपया ने लेकर बड़ जाएगी। दूसरे बेटे धोरै बहू है। खुया तो म्हारा खुया, बेटा गया तो मेरा गया। एक माँ ने ना रुपया की जरूरत होती, ना क्यां की जरूरत होती, उसने अपने बेटे की जरूरत हो है। अर माँ ने वो बेटा कदे कोनी मिल सके। तेरी मर्जी बेटी, जुकर तेरा जी करे न्यू कर ले। देख लिया, दिखा दिया होगा असली रंग अपना। तेरी माँ तो घणी मात भरया करती, मेरी तो शरीफ सै बहू, भोली डोली सै, तू ही उसने कोन्या बसण देती। रुपये दिखदे स्याणी क्यूकर होगी वा? दाऊ स्याणी थी, कित्ते भोली ना थी, ये भी बात तो कोनी माने। पहले सहारा कोन्या था कोई, खसम लिया था मर, our new सोचा करती जब बोलूंगी तो कदे घर तै मारे लात ने। अरे इब दिख गई रकम, इब आया असली रूप तो लिकड़ के ने। हाँ, 1.5 करोड़ रुपया जब मिलेगा, इन या तय करी है अपनी। के था पाया किसे ने? पर असल में तो नहीं, बाबू सै बैंग, गंजा डोबरा खाओ गाल, मेरे मुंह तो बाप हो के नहीं भी। या एक नंबर की बात कही तने। ठीक सही, इसमें अक्कल कोन्या। अक्कल के, वो आया था सोल्जर बोर्ड में, तो वो इनका जो भी होया करे फाइल फूल लेके ने, हाँ। उड़े की उड़े गया नवाण लाग, मार दे दे तेरा खाता, तेरा नाम दे दे, चाहे मेरा नाम दे दे। अब हाँ। या बहनी से तड़कर ना, ये पूरे परिवार तै पूछूंगा मैं, सारे तै पूछूंगा मैं। मैं तू मान जा बाबू मेरी, ना मैं पूछूंगा, पूछ ली। तो इस ओड़ लोग की अकल घासण जा रही, कह नहीं दे यार, अक भाई सगाई कर दी, हम तो ब्याहवांगे। ना, इतनी जबान के पट है, लुगाई लुगाई आगे बोलण जाणे है बस, घर घर न बोल सके, बाहर इसमें चूं भी कोनी होवे। असली बात तो या है ना, भरोसा घणा करया करता, बेटी मान राखी थी, मैं तो ब्याहूंगा, बढ़िया घर बार देखूंगा, कन्यादान भी आड़े ते करूंगा। कर लिया कन्यादान, ये रुपये दान कर दिए। टांग लेगा ना काख में बह के, बांध लेगा गुलाबी साफा, करेगा कन्यादान। तेरा बाप ने तो फेंक दिया अपने हथियार, तू भी बैठा देखी जागा। भाई तो तेरा भी था, हैं? बेटा इस घर का था, रुपये नहीं खा जाएगी सारा ने। खा के रुपये देख लिए, भाजेगी, डटे कोनी कहीं भी। पर मैं तो न्यू कहूँ स्याणी, इसने मार देंगे, कम से कम रुपये तो साले हाथ में ठह जाएंगे। डट जा, फांसी होगी सीधी। ऊपर रुपये दे भी पिंडा ना छूटेगा। आई बात समझ में? अरे इसका खसम मरे तो 1.5 करोड़ मिला है, तेरा मरे तो मने बदनामी मिलेगी बस। जिंदगी खराब कर दी बुढ़ ने, भगवान कसम स्याणी। तेरी माँ है ना या, या भी ऐन है, कहीं कहंदी को आंदी, बदकार लुगाई या। ए, जब तक मैं नहीं कहण दिया करती, ताड़ू थी इसने पहले। अरे घर तै लिकड़ जा ने, तो आज सारा सब किमे अपनी मिला रे। अरे मन्ने तो ऐसा लगा गलती की देंगे तो म्हारे सारे की। एक तू है, तू थी, जो उनको एक दिन ताड़ दो, ताड़ दो, पर साला हमने भी मानी। भुंडी लाग्या करती मैं। अरे मान तो कही भी थी एक दो बार, बताऊं नहीं था, मतलब टोक्या मानना तो कोनी, पर ये नाश करवाऊंगे। और जे न्यू रहेगी ना, भगवान कसम, ये बुढ़ापा में टूक ले ले मेरे पर। कच्ची भी कोनी दूं, ससुरे मरी जाए, पड़े सड़ो, ले लो जिस तो 1.5 करोड़ रुपया दे रखा है। जिस हिसाब के इसके लक्षण है ना इस सविता के, इनकी नाक जब पटेगी, गांव के बालक गेल भाज जाएगी किसे के लेकर पे। भाज जाएगी। ठीक है, बोलण जोगे ना रहेंगे ये। इबे कैसे है, इबे तो इन्हें बेरा पटेगा। जो खेल हो, इबे तो खेल शुरू होया सै। तू मेरी बात सुन ले, ना मैं इस का काम करूं, ठीक सै, और अपना तरीका तै लूंगी, जब बीच में बोल गया, माणस अच्छी नहीं रहेगी। बोली, या बात तो मैं कहण आया था तेरे ते कि मैं तो करण की जरूरत ना है, ना तू कर, ना मैं करूं, ना दूं तनखा करने। क्या देनी है मन्ने? खा लेंगे इसी की कमाई। आपका तो सब किमे, बुढ़ा पिलसण आ सै, वा भी दाबी बैठे सै, हैं? ई बहू के रुपया के वा अपने दाबी बैठी रहेगी, नंग होवां तो हम होवां। ठीक सै, बेरा पट गया ना, 1.5 करोड़ में बेरा पट्या, कम से कम साले की जात का तो बेरा पट गया। पट गया। आगे तो अपना सतर्क हो जावांगे, टाल करो सब क्या है, इस धन की जरूरत भी कोनी। पाट गया जमा सर, गोली लेण गया था, उड़ै रह गया के? अब करो तुम जी। ये माँ पड़ी रहने देनी झाड़ू ने। घणी दिक्कत हो तो भाई डॉक्टर ने बुला ल्या। दिक्कत तो सै माँ, पर तम के करो गौर इसकी। माँ, मैं घरां जाऊँ हूँ। घरां जावै है? क्यों? क्यों, के हुआ था? आ जांगी थोड़े बहुत दिन में। हाँ, तो फिर किस गेल जा? काल अकाउंट में रुपये आए हैं, आज झोला ठा लिया। हमने पागल मान रही, एक दो दिन में आ जाएगी, नू कह दे ना, एक लकड़ू हूँ करते हैं। तो थम मन्ने पागल मान रहे हो के? अर रुपये मेरे अकाउंट में आए, मेरे रुपये, थारे क्या नाम की आग लागी पड़ी है, मेरे तो नू समझ में ना आती। क्या तै, नू बता मन्ने, कोई बळदां गेल जुड़ी थी तू, कोई दिहाड़ी मजदूरी के रुपये ना आए वे? अगला का बेटा था, उसके आए सैं, वो भी उसकी मरघट के। तो फिर इनका बेटा था तो मेरा के कुछ लागे ना था? अरे इन्हें तो बेटा बहू थम रहे, मैं खसम कित तै ल्याऊं? रहण दे, मतना मुंह खुलवावे। पहले तो छोरे ने खागी, इस घर का नरीब खागी, रुपयां ने तेरा ना भरे। हाँ, मेरा बस चले तो सबसे पहले थमने खाऊं। अरे ला दिया बाडा, और के करेगी? हाय। देख ले माँ, समझा ले, फिर तू नू कह गया कोई बात कोनी, दिन काट ले, नू दिन कट्या करे के? कोना काटे तू दिन, तन्ने तो मुट्ठी में रुपया मिल गया, भाज जागी इब। अब भाजूंगी मैं ते, और रोक लो थम। ए, बताई थी मंदिर ते। जागी या, ये झोला लेके जागी, आओ कोन 10-एक दिन में। ए बेटी, धर दे इस झोले ने, मतना बेइज्जती करावे, बाबू। पहले हमारा घर बिखर रहा है। अच्छा। तू कती तनखा तनखा करे सै। ईब लग तो नू सोच के जान थी, अब कोई बात कोनी, हफ्ता 10 दिन में आ लूंगी, पर ईब ना आऊं कती भी। ए डीना ले खा, तेरे रुपये मन्ने ना भरते, दे के मारूंगी सिराणे। ए, मंदे बोल लो। दे के तो मारे राखे थमने, और इससे फालतू के मारोगे थम? यो तो हमने तेरा पग फेर, तेरा पग फेर इस घर में होया ना, दे के तो करूं सदर मार देगा सारा कुणबा मुद्दा मुंह। हाँ, मार दिया मन्ने तो फिर क्यों पड़े आड़े, लिकड़ क्यों ना जाते? मैं बता रही हूँ। यो तो सबने बेरा ए था, कोनी आवे, बहाने टोह थी, बहाना पा गया। कोनी आती मैं ते। सदाई भूंडे ए भाई। यही बोलेंगे। के बेरा कौन सा यार बाट देखे सै? हाँ, मेरे तो 70 यार बाट देखे। ए बीमार सूं, मंदा बोल। एक बात बता दूं माँ, चुप हो जी आड़े। मेरी बात सुन। अगली के रुपये। क्या था अगली के रुपये? वो छोरा इस घर का कोन था? और 2 साल हो गए इसने पड़ी ने खांदे ने। वो गया। या भी गई तो, या भी मर गई। कोन्या, अब मेरा 2 साल हो गए तन्ने बैठी कुआं सै, इस तो आड़े बैठी म्हारी छाती पे। इसकी सारी मेर भरी क्या खातर? आज लेकर रुपये ने लिकड़ गी। तो बेटी मंदी बोल ले फेर। क्या इस घर की शांति सुकून लेकर लिकड़ गी? मैं नू कहूँ, इसका जितना मन्ने करया ना बाबू, जब लेके कापी पेन हिसाब करने बैठ गया ना, तारे खुद ती बिक जाएगा, बताऊं मैं। अरे क्या क्या हिसाब करेगा तू? सभी क्या का हिसाब कर दूंगा मैं। मन्ने सुना देगी, मेरे लोग ने सुना देगी, इसका आगे तेरी जबान ना पाटा करती, मुंह पे कालख पोत की तरह। और तू बोलना पड़ी। म्हारी जबान तो तेरे आगे भी कोना पाटती, हम तो जब के चुप सां। छाती पर रखी सै, मरोड़ी बोलूं सूं। और बाबू बात सुन लो, घर सै यो मेरा और चलेगा मेरे हिसाब से, तो हमने अपनी बतेरी चला ली। सब एक बात बताओ, वो गुजरिया था, क्या कही थी मैंने? मैं कहा, इसको घरां घाल दूं। कती नहीं घाली। आज घरां चले जा तो रुपया कती नहीं जा मारो वो रुपया है, सारे रोले की जड़ सै, रुपये ने तो उसके दीदे बदल दिए। दो लोग लुगाई, और तू खाना तो बोल बाल खा लियो, और ना तेरा तिनकण की इस घर में जरूरत ना सै, सीधी बात सै। सीधी बात या सै बाबू, और मैं इसका गैल हूँ, कदे नू कह, छोरा तू बोलता कोनी। ये भी चुप नहीं हो रही, इतना सब लुटवा पिटवा की, इसे बेशरम देखे तो तले तले। तो के लुटवा पिटवा लिया? आगी। मैं घर और उसका नाम करवा दे के सरा रही हो तो, तै भरता हो तो। मेरा की बेटी, तू तो जा ना, जा, आगी। जा भाई, ना, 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 आगी शांति बाबू। के शांति आनी है? शांति आगी तारे। ए, थारे जी तमने मेरा घर उजाड़ना सै, इसने तो कर लिया जो किमे करना था। अच्छे नोट ठै गए, अच्छे यार ठै गए। उजड़्या किसका उजड़्या? थारा उजड़्या ना, इसका उजड़्या ना, उजड़्या मेरा उजड़्या। मेरी बन्नो गैल लगे रहो। इल्जाम लाण पे लागे रही हो तम। यो रुपया का लोभ सै। ना उसने वो जानता, ना उसने वो मानता कि मैं, अरे हम भी तो सां, हमने भी तो कोई ना देखते वे रुपये। बोल लिया ना। इब के करूं मैं? इब उसने पकड़ूं के मैं? अगली ना डटे, वा किसे के कहे ते ना डटे। इसको भाई की प्रीत है, हैं? कि उसके रुपयां नै गावै है यो, यो भाई है उसका। कुछ ना सै, कुछ भी ना है। इन्हें के दिखता है कोनी, अपने स्वार्थ ना रहे तो न्यू सोचे है, तड़के हम दोनों मरे, परसों दूसरा दिन लिकड़ आवे, और यो घर सारा या सारी प्रॉपर्टी छोरे का नाम हो जा, इस बहू का नाम हो जा। वा तो अधीन है। एक रात रास्ते से कांटा हटा दिया, इब दो हम रह रहे हैं, हमने देखो किस दिन के चटा के मारेंगे ये। चटा लिया। मेरा तो बेटा गया था ना, उस दिन मेरा तो सब किमे चला गया था। किसने हाथ पकड़ के डाटांगे जबरदस्ती? अर यो पैसा करवा रहा है सारे खेल। ना इब तो देख ले, कोई से का कोई फड़क नहीं थी। ऐसा है भागवान, कोई ना, ज्यूकर होगा ना, न्यू हो लेण दे। हमने चुपचाप रहा कर, हमने किससे तो कुछ नहीं कहना। अरे यो हाल तो जब है, जब बोलती है कोन्या, बोलूंगी तो ये मेरे ये लबरा ना के करेगी? तो वही कहूँ सूं, बोलेंगे तो हमने बाहर तार देंगे। बाहर म्हारा कौन सै? इस जगह तो न्यारा कोई ठिकाना भी कोन्या। बता दे, इतने रुपयां नै ले जाकर वा उड़ै करेगी के, हैं? वा चाहे उन्नै लूखे खाओ, हमने के करणा सै? अगली जो मानती ए नहीं म्हारी, के कर लेगी? तेरे रोक के रुकी वा? छोड़ दे, रोवै मन्नै ना। चाल आ जा उड़ै बैठक में, चाल उड़ै भीतर जा के करेगी। हाँ बेटी, इब तू नहा धो ली, बड़ा जी था उसमें आ गया। इब बता के बात सै? माँ, बात के बताऊं थारे तै, इब तो इसी जी नै कड़ै कर राखे उन्नै। थारे जमाई के फौज के रपिये आए थे 35 लाख। उन जब तै आए ना, जब तै जी बळ रहा सारे कुणबे का, दीदे पाटे के पाटे रह रहे हैं। ए सविता, तन्नै उन तै के मतलब सै फिर? तन्नै तेरी जिंदगी तै मतलब सै ना, तो तू उनके भीतर में इतना ध्यान दिया ए मत ना कर। तो मन्नै मेरी जिंदगी तै मतलब है, जब तो मैं सारे रपिये लेके आड़ै आ गई। रपिये आए जब तो सासू भी मीठी बोले, सुसरा भी मीठा बोले। अर इब तै न्यू कह है, हम तेरा दूसरा ब्याह करा देंगे। क्यों करा देंगे दूसरा ब्याह? बेबे, रपियां का मार गोली। और? हमने कोई मतलब कोनी रपियां तै। न्यू बता, तेरा जी आड़ै रहण का करे है ना, तू उनकी या तय नहीं करी आपां नै। ठीक सै, तू आड़ै रह 100 बर, तेरा भाई रहा, तेरी भाभी रही। जब तै तेरा जी करे ना, जब तै तू आड़ै रह। हाँ। हमने के करना बेबे रपियां का? जब तै के, सारी उम्र रह। मालिक ने खूब दे रख्या, तेरा भाई नौकरी लाग रहा। हाँ। और जब बढ़िया कर्म रहे तो सरकारी भी लाग जाऊंगा। भाई, वो तो थम ए आच्छे हो जो इतने रुपया नाम सुनकर थारे जी में लालच ना आया। अर वे देख, उनका तो बेटा जा रहा है, उनने तो और दुख आणा चाहिए। रुपया का नाम सुनते ही इसा राजी हो रहा है सारा कुणबा। ए बेटी, दुख आवै ना, तो मन्नै जिब्बै ए न्यू कही थी, अक ल्या, म्हारी बेटी नै म्हारै घाल द्यो, अर तम किमे करो हो ना, कर ल्यो, जो भगवान नै कर दी वा तो करे दी, पर ना, तेरा सुसरा भी, तेरी सासू भी पसर गए धरती में। हमने तो इसमें मेरा बेटा देखे सै, म्हारा जी कोन लागा, हम मर जावांगे। अरे वो इसी सी बात करें हैं। मैं उसे दिन समझ गया था, किसे स्याणे हैं, असली सैं असली। मैं न्यू कहूं सूं, हमने उड़ै छोरी दे के या तय करवा दी सारे काम की। अरे वाह, बात सै दादी, रपियां के आगे तो आच्छे आच्छे की राल पड़न लाग जा, वे तो तन्नै बेरा है किसे क सैं। ए बेटी, पैसा ए सब किमे ना होंदा, माणसां की भी अहमियत होया करे। माणसां बिना पीसा धरया धराया रह जा, बरतणिया ना हो तो। चल छोड़ दादी इन बातां नै तू। ए, मैं तेरे खातर ना बढ़िया सी रोटी अर सब्जी बना द्यूं, खा लिए तू। हाँ, तावळ कर, अर टेंशन ना लिए बेबे। आइयो एक बार, ओ, सब्जी का सामान मंगाणा है। अच्छा, अच्छा, ठीक सै, बतलाओ इतने थम, हैं? ठीक सै बेटी, दाऊं सुथरे ढाळ रह, आड़ै तन्नै कोई किम्मे कहणिया कोन्या। मैं तो माँ जाऊं ना इब, आड़े रहूंगी। ए बेटी, कौन कह सै तन्नै जाण की? भाई तेरे, भाभी तेरे, माँ तेरे, सब किमे सै, हैं? अपनी ऐश तै रह। आ जा नै, क्यों तेरे गोडे टूट गए कती ए? गोडे टूटने थे, छोरी के तो कर्म कती माड़े सैं। बटेऊ भी ना रहा और उन्नै इसी खराब माटी कर रखी है। अच्छा, तू भी बैंड लाए रहेगा कती ए। दुखी क्यों हो रहा है फिर? राजी होना चाहिए तन्नै तो। राजी होना चाहिए, के बात है? कोई खुशी थोड़ी ना है यार। कितने अटेम्प्ट कर लिए, पेपर क्लियर होया, सरकारी नौकरी लाग गई? नहीं ना? तो भगवान इस्से दिन की तो बाट दिखा रहा था म्हारे तै। अक सीधा बड़ी लॉटरी लगवाऊंगा। मैं समझण कोन पाया, के बोलण लाग रही, एकदम बता। बात सुन, तेरी बाहण का ब्याह होया, होया था? हाँ। कितने रुपये लागे थे? 20-25 लाख रुपये लागे थे। 25 लाख? हाँ। और जो ऊपर चाय, पानी, बिस्कुट, नमकीन, कम से कम 50,000 का आया था, उसका तो ओडे कोन्या, है ना? उनने साइड में करके ने अगर हम मोल करण लग जावें, तो के ये रुपये म्हारे कोन्या होते? बात तो तू ठीक कह। मतलब, हमने भी तो रुपया लगा रखा है। मतलब, ये बात, मतलब, सही है कि मतलब, ये रुपया आपां ले लिया? सही क्यों नहीं है या बात? म्हारे घर में रहेगी, रोटी पानी खावेगी, छात द्यांगे, विधवा लुगाई ने, मतलब, कलंक ओटांगे, इतनी बात सुणांगे गाम की, गुआंढ की, मोहल्ले की, रिश्तेदारां की, तो के इतना भी नहीं हक म्हारा? और वा करेगी के रुपया का? बात तो तू ठीक कहण लग रही, रहना तो इब इसने आड़े है। रुपये भी अपने काम आवेंगे। आड़े क्यों रहना है बता, कोई रिश्ता देख दिए और चुन्नी उढ़ा के घाल दिए। दूज बर है तो कोई दूज बर देख्या जागा, दूज बर नहीं तीज बर देख दिए, भाज के ले जाएंगे। और बात सुन, दुनिया की नजरां में आपां सही, दो बार ब्याह कर दिया। आपां तो ऊं भी सही हां शाणा, इस चीज ने गलत मत ना लावे, या चीज गलत सै कोन्या। इब अपनी मेरी नणंद, आपकी बाण म्हारे घर में रह के नहीं, रिश्ते, खामखाई में रिश्ता के बीच में रुपये आ जाएंगे, तो इससे बढ़िया पहला ही अपने नाम करवा ले। बात तो उसके अकाउंट में तो पड़े हैं 35 लाख तै ऊपर ऊपर रुपये, तो जाकर नू कह दिए, मेरा है पेपर इब, और पेपर में पहला रुपये भरने पड़ेंगे, पाछे सरकारी नौकरी लागेगी। अर नू के फिर तो मैं दे दूंगा रुपये, और पाछे का तो पाछे ही देखा जाया करे। जय राम जी की। मौज ए कर दी। लॉटरी लाग गई। या तो आसमान वो कोनी भगवान दिया करे जी, छप्पड़ पाड़ के दिया करे, म्हारे तो छाते पाड़ के दिए है। और इब ये लेंटर लुंटर हटवा दे, आड़े लगवाऊंगी बढ़िया फॉल्स सीलिंग। कोठी काढूंगी, कोठी। रुक जा तो। काम चालू कर दे, जा अपना, जा। जा सै। धोरै बैठी है अपनी बाहण के, बिचारी है वा। 35 लाख। मन्नै ना बेरा था अक सब रुपया के भूखे हैं। रुपया दिखते सब नै अपने रंग दिखा दिए। अर मैं तो गलत ही गई अपने घरां। इससे तो अच्छा आड़े ही रहूंगी, कम तै कम मेरी इज्जत तो होवेगी। पीहर में तो मेरी कुत्ते जैसी हालत कर दे। इतने रुपये हैं, इतने जाणे हैं सब, ना तो कोई ना जानता। मैं न्यू कहूँ थी, किसे नै बुला के ना, अर छत पर मट्टी चढ़वा ले, सारा ढूंढ टपकै है। कल चार बूंद आई थी, चारूं कती जमा बाल्टी ला ला के, बाल्टी ला ला के छेक ली मैं तो। म्हारे घर में टपकै है, ढूंढ तो टपकैगा। के लेण आगी? के लेण आगी? माँ बाबू तो राम राम हो जाएंगे बेबे। मन्नै न्यू बता दे के छोड़गी। म्हारे धोरै सै के जो हम तन्नै दे द्यां? हैं? अक वो सामान ले जाएगी जो तेरा पड़ा है। इसी कोई बात कोनी माँ, अर मैं कुछ लेण ना आई आड़े। फेर न्यू देखण आई है, अक मर लिए, अक जीवां हां। वो तो उड़े तै भी बेघर कर गई हमनै, उड़े तै भी धक्के मरवा गई म्हारे। एक बेटा भी ना रह्या। माँ, मैं मानू हूँ मेरी गलती होगी। रुपया के मोह में मैं इसी आंधी हो गई थी। मेरे तो मन में या बात हो गई थी कि मेरे धोरै रुपया आ गया तो सब कुछ है, पर मन्नै ना बेरा था कि यो रुपया मन्नै सबतै बड़ा दुश्मन बना देगा। रुपये तै है ना, रोटी खरीदी जा सकै है, भूख नहीं। रुपये तै बेड खरीदा जा सकै है, पर सुख की नींद नहीं। रुपया सबके मुंह है के? इंसानियत भी तो कोई चीज होती होगी। माँ। तेरा आदमी गया है, मेरा भी तो जवान बेटा गया है। कोनी माँ, मन्नै इसे रुपये की जरूरत कोनी। मन्नै बेरा लाग गया इब, धोरै रुपया हो ना तो सब जात पूछ ले हैं, ना तो कोई ना पूछता। अरे जिसे जिसे बोल मैं मेरे भाई भाभी के सुन के आई हूँ ना, उससे तो अच्छा मैं मर जाती तो ठीक था। पर मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मैं थमने छोड़ के कित्ते ना जाऊं, मैं आड़े ही रहूंगी। बेटी, तू न्यू बता दे, मान लिया तेरा पछतावा सै, पर ये पछताए का फायदा के सै? जब सब किमे होए लिया, कि ना म्हारे धोरै रहण नै घर सै, सुथरी छात भी कोन्या, म्हारा ढूंढ टपकण लाग रहा, तन्नै कड़े रखांगे? यार, म्हारी गलती है, बेवकूफी है म्हारी थी जो हमने करी। बाबू। हमने बेटी तेरे लाड के चक्कर में अपना आशियाना भी खो बगाया, हम तो बडले तै भी गए। बाबू, जो थारे बेटे के रुपया रहे, वे थारे हैं, मेरे कोनी। अर उन रुपया तै आपां यो घर बना लेंगे। अर कोई जरूरत कोनी थमने बड्डा में जाण की, आपां तीनू रह लेंगे। अर जो थारे बेटे का फर्ज था ना, वो मैं पूरा करूंगी, मैं थारी सेवा करूंगी। मैं हाथ जोड़ूं थारे आगे, मेरी आखिरी गलती माफ कर दो, मैं थमने छोड़ के कित्ते ना जाऊं। हमने कुछ ना चाह्या था, हम भी न्यू सोचां थे, मेरा बेटा है ना, तन्ने छोड़ गया, तो तू म्हारी बहू बेटी है। पर तन्ने जब ये खेल खिंडाए ना, जब म्हारा विश्वास उठ गया, अक ना रे, खामखा कोळे भर रहे थे। तेरे चक्करां में गाल उसने मिल्या करती, तेरे ते फिर भी प्यार करया करते हम। पर ठीक सै बेबे। माँ, अपनी बेटी समझ के माफ कर दो, बहू ना सही। कर राखी है बेटी माफ। तन्ने कित्ता द्यां हम? तेरे धोरै म्हारे ते न्यारा सै कौन, और म्हारे धोरै तेरे ते न्यारा के बचा है? या बात तो तू जा थी ना, जब मैं भी कहण नै हुई थी, तू इन रुपयां नै उड़े लेके तो जा है, और उड़े तो अपनी बेइज्जती करवा के आवेगी। और वा ए बणी, दिखा दी होगी उनने अपनी औकात। चल, धर ले बैग भीतर। ना बेटी, ठा ले। स्याणा, देर आए दुरुस्त आए, जिसी भी है, सै तो म्हारे बेटे की बहू।